का ये भगवान हमार को मनसा ना पूरा करबा का। अरे हमरो के मन करेला कि हम माँ बनती अपने बच्चा के गोद में खेलती। हमारी एगो रही आँखी के टुकड़ा जे देखते ताना हमरा के मरते रहे कि बाजी नहीं है कुल अच्छी नहीं है तो हेंगा या का हम जान बुझ के करे नहीं कि हमारे लड़का ना हो। अगर भगवान तू ऐसे ही करते रहो तो कहीं हम जोहर खा के मर जाए। अब तो तू अपन कृपा देखावा। हमारी एगो सुना रखले मेरा पता नहीं भगवान हम ताल लोग के का बिगड़ले रहनी है। काहे रोत तू हैं? अम्मा जी हम के कर का बिगड़ले बानी बताई ना हम के का न लगे भगवान देना दिहन भगवान। अच्छा तार उपाय कोई जाता हम देखाई डॉक्टरी में देखाई बोझा गुनी से देखाई दिहे भगवान सबूर धर सबूर कितना धरी बताई पता नहीं हम के कर का बिगड़ले रहनी है। भगवान आज एक लड़का खाती हमरा कितना तरसा होता ना। केहू बिगाड़ लगा केहू के देरी सोला केहू के लगले होला तो भगवान दिहे नु तारा के लिया चलो हॉस्पिटल ले लिया चलो ओझा से दिखाई डॉक्टर से दिखाई। बताइए मम्मी जी आज तक भगवान हमने की कोनो कमी ना कइला एगो लालसा बाटे की एगो लइके चिरागे हो जाई तो अच्छा होई काहे इतना तड़पा होता ना। चुप रहो भगवान दिहे चुप रहो लिया चलो डॉक्टर ही ओझो बोलाई लिया चलो जाइयो मम्मी जी खाना चली खा लिया आप टेंशन मत लें तनी ना। अगर आप हमारे सहारा छोड़ देना तो हम तो जीते जी मर जाए घर में। खाइब ना तो हम खाए एगो रहुए एगो लालसा बाटे की चली अम्मा जी बाली हमारे साथ देली त एगो तार का भगवान दे तो हमरो नाप हो जाई नु पता बाटे अम्मा जी एगो राहुल बानी ना कि हमरा कितना मतलब दिन में तसल्ली रहेला का झूठों के दिन भर टाइम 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 कइल रहले करो दिमागे नहीं के बुझात हमरा तो हमरो के ऊपर प्रेशर होले बताओ उहे त हाल हमरो बा तोरो उहे समझाओ त नहीं खिस त का होई तो समझावा तनी कि चुप रह तारा के लिया चल बोझा गुनी से देखाई डॉक्टरी में ले चल गाड़ी में तो दिखलाओ तो मैं तो एथी हो गई। अच्छा दिखलाओ कतहु हो जाई भगवान को तो देखी जी गांव एकरा हाथ में गा कि जी हम मार काई अरे सबूर कर मिली नु चाहिए होई तहिया ऊपर वाला के सब हाथ में बा। एगो आप लोग मानी हमरा के कितना दिल में तसल्ली देते लेकिन ना अब ना तो अब होई हमर सखी रहली उनकर तो सास ऐसन मिलल लेकिन लाते से मारा उनकर पूरा इति हो जाते रहली खूब मार मार के जला के रख क देल दिन भर ओई नहीं का हो देखना हो गोर इंडरवा पनु तो कहलो सुनो कि ओझा भिरी के कौन तो साइड नंबर बाटे साइड बढ़िया देखेलन एक खाली उनको फिर से देखला लेना बोलावा ना फोन करके फोन करके बोला पड़ी कि रुक जो फोन करम तो हम एक बार फोन करम ठीक बा फोन कर एक खाली उनको के देखला ले इतना पैसा लागत त का होई दवा दोनों करावे के चाहिए बाकी एकरो तो तनी लूर एथिए मार दी मरबा काहे के दिन भर काई करती है ना खाती है ना तो खाए फोन कर बोलावा ठीक बा हम बोला दे तनी ओकरा बाद समझाओ एकरा चुप करा रवाना बुझाए ना त हम मन करला कि हमरे गोद में बच्चा के खेलैती हमरो को मन करला कि हमरा के मम्मी कहे हां चुप रहो काजे अम्मा जी रोक ना बुझला कि रोक क्यों दादी कही हां तो भगवान दिहे तबे नु सबूर धर अरे दादी मम्मी चली रोक खाना दी रहो ऐसन वाली कि रो बिना हमरे करले खाना ना खानी ना कहले कि खलिया के कितने रोक दी खाना का खलिया के रख हमरो समझ ना आते ना छोड़ा बुई सब बाजिन के तू मुंह देखल त पापे बाटे ओ छोड़ कुल सामान हां मैंने जाके कुल बाहर के काम कर तू तो वो हमरा घर में क्या करेनी है तहारा घर हवे ई घर तर बटा गइल हैं अलग हो गइलू पटदारी में के होई तो दीदी ना बोल कर समझ नहीं बड़ है तो बड़ लिखा बोलल करी तो काम नहीं छे आज तक से तो हाथ ना दिन हो गइल लड़का के मुंह ना देखावलू दीदी अबे नजर मिला तो दीदी दीदी का करत अपने देखल पापा चल गरम बर्तन ना आ है करतड़ू तेरे के पापा घर ले चल तेरे ए भगवान हमरा से गांग गलती भइला आज तू वही दिन दिखावा दला अगर हमरे हाथ में रही तो हम का हमार मन ना हटे लड़का के लेती हम कहाँ बिगड़ने वाली द्वार काहे हो ये का बोलला तारा के
अम्मा जी बड़की दीदी कहते ले रे बचिनिए तोरे हाथे के हम खाना ना खाए। जान तो बचपन के टेढ़ी राड़ी हो ओइसे तो ओकरा भी हम रहिला नहीं। तो बताई ना मैं इतना बार हो गइल बानी हमरे हाथ के खाना खाई गुनाह बा। चुप रह तोरो को भगवान हमरा के धक्का मार के किचन से निकाल देलिए। जा तो निकाल दिया तो ऐसे तो कोनो काम करेली ना हो। अब करत नहीं तो हमरा के मारत ली। अम्मा जी हमर का गलती बेटे को लइके ना होता टी वो उहे ना भगवान के दिन बेटे हमार का गलती बा। अगर हमरे हाथ में लिखल है नसीब में तो हम अगर अपना से चाहती तो कभी ना हो गई। तू तैयारी हो खा चल बबुआ लिया रे बोल बा एक आदमी के तारे बारे में देखावे सुनावे। ए भगवान लास्ट प्रयास हटे तू सफल कर दिया। बच्चा चला तार कुल दुख हम हार दे झेला दिन देखी झेले के तो झेलते बनी बाकी हमार जो औरत बिया नु ना हमरा के अरे हम कातना आदमी के भाला कर देनी बच्चा काहे टेंशन ले बाबा कुछ ना होई काम कोई के का होई जब कोई रहबे ना करी। अरे तहार हम दुख समझत नहीं बहुत आदमी के भाला कइनी ये बात बा ए बाबा अरे हमारा बहुत हम 20 को दूरी के आदमी आवल त भाला कर देनी बहुत आदमी ठीक बात वैसे ही हमरो भाला एकदम बच्चा चला ना चल एकदम हम ताके बताई बेथी करब भाला ए बाबा वैसे ही हमरो भाला कर दी एकदम भाला होई एकदम हमारा सीधा त तारा पे चल जिंदगी पहले भर के एहसास कभी ना भूलेंगे बाबा चल ठीक बा एकदम चला हां चली कातना भइल बच्चा तहार त हम चल नहीं 5 बरस रुका बच्चा रुका चल चली ना बनवे में जोन भी काम करे तो ना बनवे। अरे बच्चा तहार त घर एकदम गह करता चली ना बाबा तहार घर एकदम विकास करता एकदम रवे सब हाथ में बाटे बाबा एक आदमी बतई रहत रहो फिर हम पहुंचनी आ माई बाबा आगे नहीं आई बाबा आई बची तो दे मरता तो ले ले बनी खाती के का करे। अच्छा कोनो चिंता करे के बच्चा बात नहीं खे माई रे अरे हम बानी तो सब ठीक हो जाई छोटिया माई देखो केने बा बाबा बैठी नहीं करे जल्दी समस्या के हल कर दे। अरे एकदम समस्या के हल भई बच्चा काहे टेंशन ले लेबा वाला के मारे बहुत रोटियां ना खाना ना खा ले ना पिए ले हां बहुत दिन से पासे पड़ल बा। बाबा बड़ी हम ताना सुन ले बानी गांव में कि 5 बड़ी सोगी बाकी पुना जहां तक का बाबा समझे के माई निकाल कर के चलो बेटा ता बाबा इधर फूल बुझाते तू को हर ले में बाबा अरे एकदम बच्चा टेंशन लेवे के बात नहीं खे एकदम ठीक बाबा हम चल आवा है नहीं के ह बाबा आई बनी कहां ना दो देनी मैं दूध जोड़ी हम चप्पल खिया गई गोड़ लग पहले बाबा के खुश रह बच्चा बाबा एकदम ओकरा के बढ़िया से देख ली जोन की समस्या जोन अरे बच्चा घबराए के बात नहीं खे एकदम हम बढ़िया से देखो देख ली लेकिन रोत खटपर भल बड़ी आज महीना 2 महीना से बच्चा घर से अरवा चाउर लेबो तो अरवा चाउर तो दिए बाबू तो अरवा चाउर तीन दे एक मुट्ठी अरे बाप रे बाप अब ढोंगी बाबा के चक्कर में पड़ गई हमार के ह अरे ये नुटाना होई ना हनी अरे अब तो तो भौजाई सब हरी के तो जानत नहीं साबा खूब का का जी शक्ति बात में बाबा जी नहीं तनी चाउर दिखाई लेके तो बनाओ तनी बाबा खाए खा वाली सकती बा। शक्ति के तो जानत नहीं हो जाए अपना के घर खाए के होइए नहीं के तू सारा के मर दे तनी बाबा काम करी ना भौजी को बारी हमारा का चाउर न तो बच्चा हाथ में दो चाउर दे देखा तनी ये चक्कर चला लीजिए देखा तनी कब लइका मार होता टेंशन मामा जी इधर भगाए नहीं हमरा देख ना ए भौजी तू अरे कहीं जाना हो कहाँ जाए? तारा गोड़ पकड़ तनी अभी अभी तू निकल ना तनी दिखावे दा भौजी तू देखा तनी हम कैसे दिखावा जाता हाथ तू तो एको सब बोलिया जान तू जा इनका के बोल के तो पूरा सुखवा देलू हमनी के मरे अरे देखे दियो से कोनो बात नहीं खे ठीक बा असने कुल काम असन काम तो ढोंगिया तो अरे देखत भौजी नहीं तारा कितनी गोड़ बिया पकड़ी हम गोड़ पकड़ी तारा बाबा ई भौजाई ना ही पूरा एकदम अरे शैतान बच्चा देख के टेंशन गलत मत लो। रहे अरे तू गोतिया दे दुहे होला गोतिया ठीक दे बा? बाकी हमरा भौजाई सन के हमको भौजाई मत दे ना है पे चाउर दो तो बच्ची चाउर दो बाबा जितना खर्चा लगे उतना हम देब खर्चा जहाँ तक होई तहाँ तक देब बाबा तुम देखी बढ़िया से देखी एकदम बच्ची ते अपन दे होइछ के दो तो अच्छा पूरा अच्छा पूरा दे होइछ पाछाली पछि नहीं छ द जय भोलेनाथ बाबा एकदम बढ़िया से एकदम ध्यान लगा के तनी देख लीनु
कि अब के हमरा के कोई ताना मत मारो गाँव में बोले सन लइका हो हट ससुरात रही तोर 5 बरिस हो गेल बियाह कइला लगी अभी तक ले कुछ ना माई बच्चा तारा करम में 7 गो लइका बस अरे बाबा का बाबा राउत तो हम तो चरनिया धो के हम पी जाई राउत एकदम लइका टटरा तो सरावे खातिर धरती पे भाई का कही तारा घर में आ तारा देहात के कस एथी बा तारा घर के पूर्व साइड में हाँ देहात बा में 52 चाचा हमार बाबा ऐसे देखिए एकदम हो जइनु रवा जवन को हम अरे एकदम होई टेंशन मत देखत नु हम 2-3 लाख रुपया ले बेसिए लाख ले एकर दवाई बीरो कहाँ ना पटना बनारस कौन हॉस्पिटल देखला देलसी पूरा बाबा देखत नहीं पूर्व में के द्वार ह पूर्व पट्टी तो द्वार बटलही में वो छोड़ी ना गोतिया देत के बात तन देख के क्लियर करी के अब काहे में जुडो के जुझाई में एगो आदमी बनी जा अरे हम जुझाए वाला बात ना करी ना तारा विश्वास खाली सब बतावत तनी हम ओझा झूठो सच बोला सब गोतिए के लगा दे से झट अरे हम ओझा ना हनी हम महादेव के चेला हनी हम महादेव के चला हनी देख हम कर मारियो हमर महादेव के चलाइया मम्मी जी रहुआ ऐसा समय पर हंसत नहीं बताई महादेव के चलाइए तो हंसत या माई हेलो महादेव के चला तो हम महादेव के चला हां महीने से चर्चा कर बच्ची हाथ दिखाओ तो लड़की पे साया बा घर के भी कुछ बा दूर करिए करे के सब हटा दी बस सब हटा दी भौजाई तार भाई घर में बड़ी नाइल ना रही एगो तारा भौजाई के भी कसर बा हमें वाह रे वाह केहू के कसर रखे बाबा सब ठीक कर दे हां एगो बाल बच्चा हो जाई तरह तार भौजाई नहीं खेलै का खे दे ये देख ले भगवान माई। ये अम्मा जी यही से हमेशा हमरा को माइये के बोल बड़ी ये ओकरा के सारा उनकर संगे है पहले भेजत रहली ना तुमकर संगे हम रहत ना रही मिठाई में नैहर से मिठाई आई रहे वही मिठाई में देले बिया ओकरा माई के दिहन ना छेनवा के आइले दिन बड़ा प्यार से अरे तारा छेने के नहीं मिलल अभी मिठाई तारा छेने के नहीं मिलल छेना के मिठाई खइयन तो पहले में इतना प्यार से खिलैली तो खा टेंशन लेवे के बात नहीं खे हम बानी दूर सब हो जाई ठीक कर दी खा कहानी इतना दिन से प्यार से बोलले ना कलियो अरे इतना तारा प्यार छेना से के मिठाई कोई दिबा छेना के खा गइलो तब उनकर छेना के मिठाई वो खा ई मैं पैसा ये फुकवा दे छेना के मिठाई खइयन हे उता अपन आई ना तब हमर संगे हम कोइली आजाद चुप रह बाबा ऐसा करी सब दुख दूर कर दी माई हम अब एक में ना रहम अब एक में अब रहबे ना करब हम एक में माई हमनी में रही एक में हमार घर हम अब ओइसन के पुल में हम जाई रे ए मामा जी कुछ करी ना जी जल्दी करी बाबा जल्दी करी ना तो फिर हुआ आज नु तो फिर बड़ी हरामी अरे वो से कोनो बात नहीं खे ना तो हरामी है देख हम तरफ बहुत ओकर ना कोई गई ना कल बारात रहती तब बाबा तक चली गई चुप रह अब ओकरा साथे जहां मुंह लगबे न तो मार तोर के चपलवे से तो हम हाँ, ले हमको लगना है नहीं वो इसके खा दही तकलो खा जाए खा जा वो इसके खा इसके खा जा महादेव के नाम लेके जय हो महादेव जय हो महाकाल देखा कैसे कर ले कौन चीज नहीं खुरा है ये बाबा कुछ ना खा ले देख कैसे मुंह देखो का बाबा बोली देह बांधे में 10,000 रुपया लागी ए बाबा ठीक हम ना? 10,000 का हम 20,000 का साल हो में एकदम तू लई के बाप बन जीब बाबा राम चरण के एकदम हम का कहियो अरे हम विश्वास पे कही ना यही तो ना कही ना बाबा बहुत हमरा नाम ले नु बाबा अरे बाबा के गोल लाग गोल लाते बाबा बढ़िया से लाग ना हम बुझाता बा। आशीर्वाद दे जल्दी से अरे तार पीठ ठोक देनी लगले तू मम्मी बनबू कस के तेल ठोक दी बाबा लाई सुते के बेरा खाली ह दवा जी है इहो नदी करे लगे तो बिकी हो जन सब यही में बा ठीक बा ए बाबा ठीक बा अब कुछ चाहबो करी रवा के अरे बच्चा हतना दूर से हमें तार इहो नहीं खे बुझात ई बताओ ले तो कुछ बाबा के लिया के दे दो जल्दी दे दो बाबा के हाय हाय दे दी लिया के दे दे बाबा के जल्दी लिया के दे लिया उ मन हम दे मामा जी और आप ए भाई जो ना रे दे दे कुछ हो पैसा वैसे बात 200-300 रुपए तो दे बाबा के गाड़ी भाड़ा आके तू अपन तबीज ले ली ह ठीक बा क्यों ना एकदम साल भर हम आई मेरा घरे आई हम खाली हां एकदम दे हम गोड़ लगी बाबा के लिए बाबा ले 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 इधर बाबा हम लोग का बात है दी ठोक दी तुझे कब तक गाड़ी धरा के हम आवत हां हां एकदम चलो हम बाबा एक में ना रहा हम लगे रहा जल्दी आ जाओ